हेलो रउआ, कैसन बानू हो रउआ। रउआ अब हम करब सफाई। फर्श बा इतना गंदा हो गईल हो, का बताई। तो रउआ चलिए अब हम करत बानी सफाई। देखिए हम सफाई कैसा करत बानी हो। देखत बाड़ू बहुत गंदा हो गईल बा फर्श। इतना गंदा हो गईल का बताई। इतना अड़ोस पड़ोस के बचवा आवत बा रउआ, इतना गंदा कर देत हो का बताई। गंदा हो जाता है, दिन भर काम करत करत थक जाता रउआ। इतना का बताई, बहुत गंदा वाइट फर्श बा हो रउआ, तो बहुत गंदा हो जाता है रउआ, बहुत गंदा होता है। रउआ पता बा नींबू डाल के छुड़ावत बा नी, इतना वाइट फर्श बा हो का बताई। घर में इतना काम रहल रहुआ,